राम राम जी सारा ने, एक बार फिर स्वागत है थारे नए व्लॉग में। अभी शाम का लगभग बज रहा है 7। पूरा मैं अभी देख रही हूँ मेरो टीवी सीरियल, वो अभी खत्म हुयो है। बाबू और बिन लारे दीक्षा ने नींदा देने, भाई जी खड़े कने संजूर। तो बाद दोपहर सोई भी, बाद में सोई कने, अब के देर सोणा हो अभी को अब के देर सो जासी नींद, फिर बाद रोटी राटी खास्यां, अभी सुती रेसी, बी बाद में खड़ी हो गई, बिन दूध आध प्या देस्यां, के देर खेलेसी, फिर मोड़े सी सोवे नी, तो फिर बा रात ने उठे कोनी, ये दिन के ताई कठी सुती रहे। के कर ली, मैं आ लियो, मैं सोची शीशो तोड़ दियो। अरे मैं फोन तोड़ियो। बर्फ है। बर्फ करो के तो आज। मूंग लगा ले। वो तेल लगाई करे नी, मां खीरा खारा गाल गए। है नी? मैं फ्रिज साफ करूं। दीदी करा फ्रिज साफ। तो सचियो दिखाई नी, मैं करूं तोड़ दियो है। ये लगे तो ये है बात से। है नी? एकदम ये लगे, मैं करूं तोड़ दियो, नीचे ले गिरते पानी। फ्रिज ऑफिस हो गई ले। वो कियां लिए तू काट गए? वो तो कट रही हो। ढकी काट के लिए। ठंडी बहुत है। वे काई करे नी उपकरण सो? ये अमेजोन, ये आई करे नी, यहाँ पर मंगाई करे ऑनलाइन भी माई करे। तो यहाँ मुंह पर है बर्फ की मालिश करने वालो। ये खीरा काट के भी मां घाल दिया, मां पानी घाल के। अच्छा, फ्रिज में। हाँ, खीरा घाल दियो, घियो घाल दियो, जके गया भी मालिश करनी है भी। बाद में जम जाए। दोपहर में बेला हो, 100 जन। 100 जन बजे बेला हो जन काट के फिर भी मालिश कर लियो। है नी संजय? बर्फ की। के बर्फ की? मैं नो ये दियो आज ना। मैं सोचू शीशो तोड़ दियो। मैं कहा एक बर्फ की मालिश करने वाली भी मैं जमान वाला बर्फ जमान। आइस क्यूब वाली बोल समझ रही बिछी हुई है। नीम कोई जमा दियो चीज, फिर वो दिया गया रस्तो है, कोई सीधी फाडी काटी की गेड़ी में ते दिन देखियो लोहे रगड़ई। फाडी को के रस है पानी में। मैं बन मिक्स ग्राइंड करके। हाँ, बन तो एडी फाडी घाल राखी सीधी। घियो काटी हुई तो फाडी घाल राखी, दिन गया तो दूसरे दिन को दिखायो। जमड़ो मूंग रगड़े में किन के असर आस। क्या मैं घियो नाश करियो, सब्जी बना लिया। अच्छा, ओ सिस्टम भी लटका के छोड़ी है कहीं खातर? हैं दीक्षा? हाँ। यूं सागे पर सो जासी के? खेल लेसी मला, खेलसी आई हूँ फिर। इया लगे नी, फांसी पे चढ़ा रखे जाने नी। हैं? ओ, पहला बटवी ने खेलो नी, लाडू सा बनाओ जना। एने अनुजी एक लाडू बना के कह, ओ देख मेरा कमाल। ओ बेटे बेटे के कह, अनुजिया खेल ही कमाल को है, जन कमाल तो इसी। इन सफाई होने ला रही, फ्रिज की पूरी सफाई हुई है। तो देखो, पूरो फ्रिज खाली करके सारो साफ करियो है। कि 2 दिन लाए बाबा, लाइट कोनी आई भाई दिन। फिर उस फ्रिज में चालू पानी में पानी पड़बो करे, फिर वो फ्रिज बंद। बिया खराब सो रह्यो, बिया वो पानी से पड़ जाए सारा, फिर नीचे पानी से साफ ना करें, फिर पीलो पीलो जम जाए नीचे। गलन भी लाग जाए, ज्यादा जल्दी गले। आ देखा बट साफ करके रखड़े। आ देखा काली हो रही है, साफ करेंगे मैं। वो सारो जम रही मैं साफ कर। मतलब कोनी, ये साफ कोनी है, पूरो सर्फ लगा के सिस्टम भी साफ करना पड़सी। मम्मी बनाने ला रही है रोटी, निशी चूरन ला रही है चूरमो। ये तैयारी खड़ी है खाने की। ढोकड़ियां को चूरमो चूरू। निशी ढोकड़ियां चूरमो चूरन लाग रही है। तो काल दीदी रा आया नी सीमा बाई बड़ा दीदी, तो बा टाबरा खातर बनाया खीर ढोकड़िया। तो फिर बा खातर बनाया दिन, फिर सारा खातर बना लिया, क्यों बांग फरमाइश ही टाबरा बे बाजार में रहने, फिर ढोकलिया रिया बनाने पूरी व्यवस्था हुआ कोनी दिन, फिर बे अठाया दिन बे कहा नानी ढोकलिया बना दियो। जन काल फिर ढोकलिया ही बना दिया, चूरमो ही बना दियो। मैं तो परसों लेकिन मैं ही बना दिया वाने। तो फिर काल दिन, आज दिन के गया नी, दिन ले गया सागे ही ढोकलिया। मैं दिन खीर और बना दी दूसरी, तो खीर भी ले गया सागे। रात वाली तो मैं खा गया। अब इन सिर्फ तो घी मिलानो है, खानो है जो। क्या रे के? घी मिला के खा ले, सुक्का बहुत सुक्का। घी बना के दिया तो खा लिया। सुक्का कितना अच्छा लगेगा, चोखो घी। घी फीका, ये तो मीठा है। ये तो मीठा है, करड़ा है, गुड़। हाँ, मीठा करड़ा है, घी मिलानो है इनमें। हाँ। घी मिला के खा ले। है, पहला लुखा। पहली लुखा खा लेता बाबा। अब लुखा तो कोनी अच्छा लगे। ओ है सुबह को टाइम, रोटी राटी बना लिया मैं, मम्मी रोटी पुआ दी, निशी कपड़ा धो दिया। संजू अभी दोबारा झाड़ू निकालना एक एक निकाल दी, अब दोबारा रोटी राटी बना ली सागा कि मैं फिर नहीं मैं आड़ काल। तो अब वो रेतो आ जाए जन फिर अभी दोबारा झाड़ू निकालना रही। दीक्षा ने कह दे सोना ही है, बस साग खा के बादाम खुआ के भी सोना ही। तो बा माँ सूती है अभी। हाँ, टाबरां नुआ दिया, निशी अभी खाना रोटी, संजू खा ली, बाबा ने मैं जला दी। अब की दो तीन सोडिया पड़िया धोण वाला, बे धोया है। गुदड़ी पड़ी धोण वाली टाबरां की, बे धोई है। तो बे धो के सुखाई, बे बिना सुखण आ रहे, तनी पर कपड़ा सारा बिना। मम्मी बिना ला रहे, बंटो टेकण ला रहे, बंटो टेको है बिन, मां फेर है। बे सारो एक सो रल गया, गुठला ना बन गया बिन मां। तो अभी मैं के बाबा रोटी जीम ले, कि बाबा ने मैं जलाऊं रोटी सागे सागे। बाबू खा लेसी बाद मैं खासूं भी, बाद में ना आगे। दो तीन रजाई है जकी तो मम्मी पहला धो ली, अब दो तीन सोडिया बचड़ा, गुदड़ी बचड़ी टाबरां ने, ए निसिया धो दिया। सुख जी तावड़ो भी ठीक है? जागे कितना नहीं हो? थोड़ा थेपड़िया भी जागे। निशी रोटी खाण लाग रही, इन्हें कार्टून चालण लाग रही, बाबू रोटी खाण लाग रही। के बन रहे हो थे? राम के ही? पटक दे ले भाई, किसी बारी काढ़े तू। ये गोदी लिए इनु पटक। पहला ये रिवाज होती गई, ये गोदी ले बिना पता चली इस पे कोनी हो। फांसी कर ले ली। वो बाबा रोटी दे रहा। नहीं यार, मैंने कहा नीचे छोड़ दे, मैं भारी लेऊंगा। के कसी भारी ले गई? अरे दिख रहे। अच्छा, जय जय कर दे, जय जय कर दे दीक्षा। ओ दीक्षा, जय जय कर दे, जय जय। काल वाले वीडियो मां बेका के रोटी पोने तो घणी टाइम पड़े, संजो दीक्षा ने कहता, बे टाबर खेल हुआ है यहाँ, रोटी पो दे, जय जय कर दे, राम राम कर दे। मतलब ये तो है, खिलाने को प्रात नहीं है, थोड़ी खेल हुआ है, इतना थारू आई थी, तू भी थोड़ो सो कॉमन सेंस हुआ है इंसान का मां, बात ने समझे। अब यहाँ तो थोड़ी चकलो बेलन ले रखी है, रोटी पोण ला रही, तो बे खिलाने का तरीका हुआ है, इन्हें बे मतलब चीजां बताने को भी इनके अंदर बे चीजां ट्रांसफर करने में दिमाग में, बे वो रिस्पॉन्स करे अपन बे चीज वापस। इन खातर हुआ बे सारा है खिलाना। है नहीं दीक्षा? बेटा, पर समझे कौन समझे ये बात? ये बात भी आप कहाँ वो अपने कन तक आवे, कौन तक आवे, अपने के अनुसार वो काम करे, कौन नहीं करे। बे चीजां भी खातर हुआ है। है नहीं दीक्षा? सही है नहीं? के दे, हाँ, यही है, यही। अब जे जे कर दे, हाँ, यही है, रोटी पो दे। रोटी पो दे, रोटी पो दे, अब तो बाकी है ना पर।